कोरोना के नाम पर लॉकडाउन करके जहाँ बारे उहवा से पैदल चलवाइले। थोड़ा सा भी दिलवा में करुणा और ममता नइखे, भूखे प्यासे जनता के खूबे तरपाइले। रैली में कोरोना नइखे, बा खाली स्कूलवे में बचपन के पढ़ाई चौपट कराइले। आ प्राइवेट सब मास्टर लोग के भूखे मुआइले। नशा मुक्त बिहार करब सपना दिखाइले। आ घरे घरे दारू के डिलीवरी कराइले। नियोजित लोगन के सरकारी वेतन देव, जितला पर लाठी से खूब पिटवाइले। आ चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले। आ 5 साल बीतला पर मुँह ई दिखाइले। चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। हमरा दिल के करीब रहे वाला सभी लोगन के हम अनुपम आलोक दोनों हाथ जोड़ के दिल से प्रणाम करतानी। आ रउआ लोगन के गोर पर एगो भोजपुरी हास्य एवं कविता के फूल रख के आशीर्वाद पाए के इच्छा रखतानी। हम आशा करतानी कि हमारे यूट्यूब चैनल अनुपम ज्ञान के लाइक और शेयर जरूर करब। औरी एगो निहोरा बा कि अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब अगर नहीं कैले तो सब्सक्राइब करके बेल आइकन के जरूर दबा देम। तो आई चुनाव के गरम तावा पर एगो भोजपुरी हास्य कविता के रोटी सेकल जाओ। देखी भैया, बिहार में विधानसभा चुनाव होखे वाला बा। सब नेता कैसे बरसाती बैंक खानी उतराइल बारे, वही पर आधारित एगो भोजपुरी कविता बा जाना का शीर्षक बा चुनाव नजदीकाला त नेताजी आइले। सुनल जाओ कविता ई। चुनाव नजदीकाला त नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले। चुनाव नजदीकाला त नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले। आ 5 साल बीतला पर मुँह ई दिखाइले। चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। कोरोना के नाम पर लॉकडाउन करके जहाँ बारे उहवा से पैदल चलवाइले। थोड़ा सा भी दिलवा में करुणा और ममता नइखे, भूखे प्यासे जनता के खूबे तरपाइले। कोरोना के नाम पर लॉकडाउन करके जहाँ बारे उहवा से पैदल चलवाइले। आ थोड़ा सा भी दिलवा में करुणा और ममता नइखे, भूखे प्यासे जनता के खूबे तरपाइले। चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले। चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। आ नेताजी का वादा करतनी देखल जाओ। रहे के घर देवे मुफ्त राशन पानी। रहे के घर देव मुफ्त राशन पानी। आ भोले भाले जनता के खूबे भुतलाइले। रहे के घर देव मुफ्त राशन पानी। आ भोले भाले जनता के खूबे भुतलाइले। चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले। आ चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। गाँवे गाँवे सड़क बिजली लइकन के रोजगार। गाँवे गाँवे सड़क बिजली लइकन के रोजगार। आ बिहार में फैक्ट्री बैठाए के भरोसा दिलाइले। गाँवे गाँवे सड़क बिजली लइकन के रोजगार। आ बिहार में फैक्ट्री बैठाए के भरोसा ई दिलाइले। चुनाव नजदीक आइल बा तो नेताजी आइले। बड़े बड़ा वादा के डफली बजाइले। चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। देश के किसानवन के ऋण माफ कर देव। देश के किसानवन के ऋण माफ कर देव। खाद पानी बिया देव। देखी का कहतनी के देश के किसानवन के ऋण माफ कर देव। खाद पानी बिया देव। सीधा साधा लोगवन के हरिहरी दिखाइले। सीधा साधा लोगवन के हरिहरी दिखाइले। आ चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले। चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। सरकारी कर्मचारियन के वेतन खूब बढ़ाएब। देखी नेताजी का कहतनी। सरकारी कर्मचारियन के वेतन खूब बढ़ाएब। आ नियोजित लोगवन के सरकारी वेतन दिलाएब। देखी भैया, ये मास्टर लोग पबा। सरकारी कर्मचारियन के वेतन खूब बढ़ाएब। आ नियोजित लोगवन के सरकारी वेतन दिलाएब। लेकिन चुनाव जीतला पर लाठी से खूब पिटवाइले। चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले। आ चुनाव नजदीकाला तो नेताजी आइले।
सूखा अउरी बाढ़ में फसल सब डूब गईल। सूखा अउरी बाढ़ में फसल सब डूब गईल आ लोगवन के पानी में खूब दहवाइले। राहत के नाम पर घोटाला कर जाइले आ चुनाव नजदीक आला त नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले आ चुनाव नजदीक आला त नेताजी आइले। और देखिए नेताजी का कहतनी, नशा मुक्त बिहार कर देव, नशा मुक्त बिहार करब, सपना दिखाइले, राज के कंगाल बना के खूब मुस्कुराइले। नशा मुक्त बिहार करब, सपना दिखाइले, आ राज के कंगाल बना के खूब मुस्कुराइले। आ पियला तो पियते बा, घरे घरे दारू के डिलीवरी कराइले, चुनाव नजदीक आला त नेताजी आइले। चुनाव नजदीक आला त नेताजी आइले, बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले। रैली में कोरोना नइखे, देखी नेताजी के देखी, रैली में कोरोना नइखे, बावे खाली स्कूलवे में बचवन के पढ़ाई चौपट करके आ कोचिंग वाला मास्टर के भूखे मुआइले। चुनाव नजदीक आला त नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले, चुनाव नजदीक आला त नेताजी आइले। आ देखी नेताजी के दशा, वोटे मांगे खातिर तई गोरों पर गिर जाइले, वोटे मांगे खातिर तई गोरों पर गिर जाइले। दे दा वोट भैया सदन पहुँचाई दो, सारा वादा पूरा करे भरोसा ही दिलाइले। लेकिन चुनाव जीतला पर अंगूठा ही दिखाइले, आ चुनाव नजदीक आला त नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले, आ चुनाव नजदीक आला त नेताजी आइले। 5 साल बीतला पर मुँह ही दिखाइले, आ चुनाव नजदीक आला त नेताजी आइले। बड़ा बड़ा वादा के डफली बजाइले, आ चुनाव नजदीक आला त नेताजी आइले।